जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के वैशाली तारक, आप सब्बो झन ला जोहार करत हव, प्रणाम करत हव। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? मैं आशा करत हव आप सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी हो, आज के जो मोर वीडियो है ना, वो आप ही मन के डिमांड में है, इसे बोल सकथो, काबर कि आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आत रहिस हे कि आप मन के भाई बहन हो, बताओ, आपके सगे बहन कोन हरे, साक्षी आपके सगे बहन हरे का, आप बड़े हो कि साक्षी, ये सब सवाल आत रहिस हे। रानी दीदी, योगू दीदी आपके सगे बहन है का, कितना बहन है ओमन हा, ऐसा है करके बहुत सारा सवाल आत रहिस हे। तो आज मैं बताहूँ, आप सब्बो झन के सवाल के आंसर दूहूँ, सब्बो झन के जवाब दूहूँ। तो आप मन वीडियो ला स्किप मत करू, वीडियो ला पूरा देखू, आप मन के जवाब मिलही आज। तो वीडियो ला पूरा देखू। तो वीडियो में आगे बढ़े से पहले आप मन वीडियो ला लाइक कर दू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू और घंटी यानी कि बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू। और मोर चैनल के लिंक ला आप सभी अपन फैमिली और दोस्तों के पास शेयर कर दू। तो संगवारी हो, वीडियो में आगे बढ़े से पहले आप मन ला ये तो बताहूँ कि हमन कितना भाई बहन हन, ये सब तो बताहूँ, लेकिन ओखर ले पहले मैं आप मन ला कुछ अउ बताने वाला हूँ। जैसे कि आप मन तो जानते ही हो कि मैं एक रीसेलर हरों, मैं ऑनलाइन सेलिंग करथों, मोर पुराना वीडियो में भी बता रहे हूँ, है ना। तो अगर आप मन ऑनलाइन शॉपिंग में इंटरेस्टेड हो, ये सिर्फ लड़की मन के लिए हरे, काबर कि मैं गर्ल्स हूँ तो मैं गर्ल्स के लिए प्रोडक्ट बेचथों, मैं बॉयज़ के लिए भी प्रोडक्ट बेचथों, लेकिन गर्ल्स के लिए ज़्यादा। तो मैं गर्ल्स वाले लिंक डालहूँ और बॉयज़ वाला लिंक डालहूँ, दोनों ग्रुप के लिंक डालहूँ। तो आप मन ना लिंक के माध्यम से मोर ग्रुप में ज्वाइन कर लूहू और मोला मैसेज करहू, अगर आप मन ला ऑनलाइन शॉपिंग करना है ता। और संगवारी हो, ओनली फॉर गर्ल्स और ओनली फॉर बॉयज़, ऐसे नाम के मोर दो ग्रुप है। तो गर्ल्स मन गर्ल्स लिंक ला ज्वाइन करू और बॉय मन ह बॉय के लिंक ला ज्वाइन करू, काबर कि बहुत झन लड़का मन ना गर्ल्स वाला लिंक ला ज्वाइन कर लेथे और मोला बहुत कंप्लेन आथे कि ना, बहुत कंप्लेन आथे ना कि लड़का मन लड़की मन ला मैसेज करथे। तो एकर लिए मैं आप मन ला हाथ जोड़ के विनम्र पूर्वक विनती करत हो कि गर्ल्स मन गर्ल्स लिंक ला ज्वाइन करू और बॉय मन बॉय लिंक ला ज्वाइन करू। तो संगवारी हो, जो चीज़ मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ, मैं जो बोले कि आप मन ला कुछ दिखाना चाहत हूँ, वो चीज़ हरे ये बॉक्स में है, का है, खोल के दिखात हूँ आप मन ला। का हो सकथे बताओ? Ton ton. देखो, लड़की मन के फेवरेट चीज हरे लिपस्टिक। लिपस्टिक के बिना सब मेकअप अधूरा है। अउ अगर पूरा मेकअप हो गए और लिपस्टिक नहीं लगा है तो पूरा मेकअप अधूरा है, है ना? सही बात है कि नहीं? तो मैं हा ऑनलाइन से मंगाए लिपस्टिक, ये मोर दीदी के लिए मंगाए हूँ। चार शेड है, एमे चार कलर है, पिंक, रेड, जामुनी अउ कत्था कलर हवे, मैरून कलर। तो ये चारों मोला बहुत ही अफोर्डेबल प्राइस में हवे। कितना के हरे? ए हरे 250 के, एमे चार सेट हवे। अउ दुकान में से लेबे तो 100 के, अंडर 100 के आथे, 100 रुपये में आथे। अउ जरूरी नहीं रहे कि सब अच्छा रहथे, कोई वाटर प्रूफ रहथे, कोई ऊपर से ऐसे ना एकदम ड्राई लगथे, पपड़ी टाइप के लगथे। तो बहुत ही सस्ता है यह, 250 रुपये में चारों। देखो, कलर भी एकदम प्यारा है। मैं आप मन ला लगा के दिखाऊँ एला। एमे से जो है ये वाले कलर, ये कलर ला अभी मैं लगाए हूँ। तो देखो मैं कैसे दिखत हूँ तेला कमेंट में बताहू। हाँ, और एक चीज अउ, ये जो मैं टॉप पहने हूँ, कैसे दिखत है बताओ कमेंट में, मैं आप मन ला दिखात हूँ। ये फुल नेक हे अउ एकर फैब्रिक एकदम मस्त है, एकदम मोटा, जो स्वेटर टाइप के कपड़ा आथे ना, वैसे ही हे एहा। देखो, तो एला भी मैं ऑनलाइन ही मंगा हूँ। एकर साथ एक ठो जैकेट आए रहिस हेबे और जेगिंग्स आए रहिस हेबे। तो ये टॉप और जैकेट, डेनिम के जैकेट और ना जेगिंग्स आए रहिस हे, वो मोर पूरा सेट ना 900 रुपये पड़े रहिस हेबे। एकदम सस्ता रहिस हे और एकदम क्वालिटी भी एकदम बेस्ट रहिस हवे। तो ये एकर भी फोटो मैं डाल दूहूँ अगर मोर पास होही तो। तो आप मन ला अगर खरीदना होही तो मोर ग्रुप ला ज्वाइन कर लूहू, बार बार बोलत हव। तो अभी बाकी कलर ला लगा के आप मन ला एक एक करके दिखा देथव, बाकी लिपस्टिक के कलर मन ला। ए वाले कलर ला अभी लगा रहे हूँ, है ना, वीडियो में आप मन देखे हो ए वाला कलर ला। अब दूसरा कलर लगाथन, ये है मैरून कलर। हाँ, ये मैरून कलर है ये। अब मैरून कलर ला लगा के दिखात हूँ। तो ये वीडियो मा थोड़ा लाल टाइप से लगत हे, है ना, लेकिन ये मैरून कलर है। ये कलर लगाए से पहली मोला लगत रहिस कि कलर मोर में अच्छा नहीं लगही का, थोड़ा डार्क है त अच्छा नहीं लगही का, ऐसे लगे, लेकिन इतना बढ़िया लगत हे। पहली बार मैं ना एकर से पहली एक बार वो जामुनी कलर लगा के देखे रहेंव, मोला बिल्कुल भी अच्छा नहीं लगे रहिस, लेकिन ये चारों के चारों कलर, ये चारों के चारों कलर इतना बढ़िया लगत हे, एकदम ज्यादा ही खुशी होत, मतलब एकदम अच्छा लगत हे। तब एला पोंछ के दूसरा कलर लगाथन। ये देखो, ये रेड कलर है, लाल कलर। मोला रेड कलर ना उतना ज्यादा खास नहीं लगे। मोला रेड कलर है ना सिर्फ इंडियन ड्रेस में ज्यादा अच्छा लगथे, इंडियन ड्रेस में, सूट मन में। और मैं इंडियन में तीनों कलर लगा ले में है, तो अब बचिस ये कलर, तो बस एला लगाथन। चलो संगवारी हो, पिंक कलर लगा डले हंव एदे। ये तो मोला लगाए कस नी लागत हावे, मतलब वीडियो में एकदम फीका लगत हावे कि रियल में बने दिखत हेबे, लेकिन चारों लिपस्टिक ले मैं ट्राई करे हूँ अभी, तो कौन सा कलर सबले अच्छा दिखत हे मोर में, एला कमेंट में जरूर बताओ कि ये पिंक अच्छा दिखत कि रेड कि कत्था कि जामुनी, कौन सा कलर मोर फेस पे सबसे अच्छा लगिस तेला कमेंट में जरूर बताओ, ठीक है। त संगवारी हो, अब आथन मुद्दा के बात में कि हमन कतना भाई बहिनी हन। मैं बताहूँ, लेकिन ओखर ले पहले आप मन कमेंट में बताओ कि आज मैं कैसे दिखत हवो। ये देखो, चलो आगे बढ़थन कि हमन कतना भाई बहन हन। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देथव कि हमन सात बहन तीन भाई हन, है ना? तो आप मन सोचो, सात बहन तीन भाई, नहीं, तो हमन सग्गे बहिनी भाई नो हरन, सब कजन सिस्टर है, बड़े पापा अउ चाचा के बेटी। तो सात बहन तीन भाई कौन कौन हन, ये आप मन ला बता देथव। बहुत झन ला तो आप मन जानत हो, जैसे कि पारस भैया, रानी सीजी ब्लॉग, योगू सीजी ब्लॉग ला तो आप मन जानत ही हो। तो आप मन के बहुत सारा क्वेश्चन है ना कि आप मन कौन सग्गे बहिनी हरो, कौन कौन नो हरो, तेला कमेंट में बताओ, तो मैं बताहूँ। तो सबले पहले आप मन ला बतात हूँ कि मोर पापा मन ह तीन भाई हे, बड़े पापा अउ पापा अउ चाचा। तो बड़े पापा के चार बेटी अउ एक बेटा है, है ना? तो जेमे के रानी सीजी ब्लॉग अउ योगू सीजी ब्लॉग अउ सीजी के पारस ला तो आप मन जानते ही हो। तो बड़े पापा के चार बेटी में ना खुशबू दीदी सबले बड़े, तो ओमन चार बहन हे, खुशबू दीदी, वर्षा दीदी, सीजी के पारस, रानी दीदी अउ योगू दीदी। तो ओमे सबले बड़े खुशबू दीदी, ओकर फोटो डाल दूँ मैं साइड में। तो सबले बड़े हे खुशबू दीदी, ओखर बाद हे वर्षा दीदी। तो दोनों दीदी बड़े हे, ओकर बाद हे पारस भैया, सीजी के पारस। खुशबू दीदी, वर्षा दीदी, ओकर बाद पारस भैया हे, ओकर बाद एला तो आप मन जानते ही हो, रानी दीदी, रानी सीजी ब्लॉग, पारस भैया, फिर रानी दीदी, ओकर बाद सबले छोटे योगू सीजी ब्लॉग। अपन भाई बहन में सबले छोटे ओ हरे योगू दीदी हा। तो ओकर बाद आथे हमन मन के बारी, यानी कि मोर पापा के बारी। तो हमन ह दो बहन एक भाई हन। तो मैं दूसरा नंबर के हरों, अउ मोर बहन मोर ले बड़े हे, मैं मंझली हूँ, फिर मोर भाई। तो मोर बहिनी कोन हरे, आप मन जानत हो, नहीं जानत हो तो आज मैं बतात हूँ आप मन ला। मोर बहन हे वंदना, साइड में मैं फोटो डाल दूँ। मोर ले बड़े हे 2 साल, नहीं, मोर ले बड़े हे, 99, ये मोर ले 3 साल के बड़े, है ना। तो ओकर शादी हो चुके हे, ए हरे मोर बहिनी वंदना। ओकर बाद मैं हरों आप मन के वैशाली तारक, है ना। अउ मोर छोटे भाई हे, ओ ह वीडियो में ज़्यादा नहीं आए, ओला आप मन शायद देखे भी नहीं हो, तो आज मैं आप मन ला दिखा देथों। ओ मोर ले छोटे हरे, 1 साल के छोटे ओ मोर ले। तो हमन दो बहन एक भाई हो गए, कंफर्म हो गए आप मन ला आज। तो ए हरे मोर भाई वासु तारक, ठीक है। ओकर बाद आथे मोर चाचा, मतलब मोर चाचा के बेटी कोन हरे आप मन जानत ही हो, साक्षी, है ना। तो ओमन एक भाई एक बहन है साक्षी मन ह। तो साक्षी, ये दे साक्षी ला तो आप मन देख ही हो, फिर भी एक बार अउ दिखा देथों, ए हरे साक्षी। अउ आप मन बहुत पूछते ना कि साक्षी आप ले बड़े कि छोटे, तो साक्षी मोर ले छोटे, मात्र 6 महीना के छोटे। अउ साक्षी अउ मैं एक ही क्लास में हन। बचपन से हमन एक ही साथ पढ़े हन, एक ही स्कूल में, एक ही क्लास में, अउ एक साथ ही बड़े होए हन। बड़े दिखथे तो ओला बड़े हरे ऐसे बोलथे, लेकिन ओ मोर से 6 महीना के छोटे हरे। तो आज क्लियर हो गया आप मन ला। अउ साक्षी के एक भाई हे छोटे, ओला भी आप मन नहीं देखे हो, बहुत कम देखे हो, तो ओला भी मैं आप मन ला दिखा देथंव। ए हरे साक्षी के भाई बिट्टू, मेहुल तारक, मोर लाडो, मैं बहुत प्यार करथंव एला। ए घर में सबले छोटे, सबसे दुलरवा, सबले मयारू हे। छोटे मन सबके मयारू रहिथे ही ना, तो ए सबले ज्यादा मयारू हे। तो ये भी देख लो, साक्षी मन एक भाई एक बहन हे, हमन दो बहन एक भाई हन, अउ रानी दीदी मन ह चार बहन अउ एक भाई हे। तो होगे क्लियर आप मन ला कि हमन सात बहन अउ तीन भाई हन, पूरा 10 झन हन, सातों बहिनिया के तीन झन लंगुरवा, है ना। तो गाना चलथे हमर मन के लिए, सातों बहिनिया ऐसे करके गाना हमरे मन के लिए बने हे। तो सात बहिनी अउ तीन झन लंगुरवा भाई हन हमन ह। तो हमन मन के बीच हमेशा एकदम ना, एकदम ऐसे बॉन्डिंग हे ना कि हमेशा लगथे कि हमन चचेरी बहन नहीं, एकदम सग्गे बहन हन। अउ हमन एक दूसरे से, सब्बो भाई बहन एक दूसरे से बहुत, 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 बहुत प्यार करथन। अउ का बोलथे, हमन ना हमन सब्बो भाई बहन के बीच में बहुत, बहुत, बहुत ज़्यादा प्यार है। मैं अउ बाकी मन घर ऐसे देखथों ना, तो बहुत झन मन के बीच में भी आपस में बहुत प्यार आथे, लेकिन बहुत झन घर देखथों आपस में बहुत लड़ाई झगड़ा, उतना खास बॉन्डिंग नहीं रहा। लेकिन हमर घर ना एक दूसरे के लिए बहुत ज़्यादा बॉन्डिंग हवे, एक दूसरे से बहुत, बहुत, बहुत प्यार करथन हमन सब्बो भाई बहन, चाहे कतनो लड़ाई झगड़ा हो जाए, लेकिन आखिर में एकदम मिल जथन। अउ लड़ाई हमर मन के बीच में बहुत कम होथे, बहुत, बहुत, बहुत ही कम होथे, छोटे मोटे नोक झोंक होथे। अउ का बोलथे, साक्षी अउ मैं खास करके, वो बचपन से मोर साथ में पढ़े हे ना, मैं ओकर से बहुत ज़्यादा लड़थों, वो भी मोर से बहुत ज़्यादा लड़थे। सबसे ज़्यादा साक्षी अउ मोर बीच झगड़ा होथे, लेकिन साक्षी अउ मैं, का बोले, हमन ला एकदम चिढ़ाथे भी ना कि तुमन एके जगह ससुराल जाहू, देरानी जेठानी बन जाहू, तुमन के का होही, बहुत लड़ाई होथे, ऐसे कहिके चिढ़ाथे। सॉरी, माफ करू आप मन ह मोला। मैं एकदम फ्रेश मूड से वीडियो बनात रहेंव, पता नहीं अचानक से रोना आ गे। मैं बहुत, बहुत, बहुत कंट्रोल करे हूँ कि फिर से वीडियो ला काट काट के, काट काट के फिर से बनाए के कोशिश करे हूँ, बिना रोए वाला बनाहूँ ऐसे कहिके, लेकिन बार बार आंसू आत रहिस हवे। मैं अभी वो रूम में हूँ जहाँ पे मैं, रानी दीदी, रेशमा दीदी एक साथ सोवत रहेन शादी से पहले, वही रूम में हूँ। तो बहुत ज़्यादा याद करथों आप मन ला, रानी दीदी, योगू दीदी, वर्षा दीदी, खुशबू दीदी, सब कोई ला बहुत याद करथों, याद आथे। तो संगवारी हो, तो आशा करथों कि आप मन ला आप मन के सब्बो सवाल के जवाब मिल गिस होही, है ना। तो कमेंट में बताहू मोला आज के वीडियो कैसे लागिस हवे, मोर टी शर्ट कैसे लागिस हे, लिपस्टिक कैसे लागिस हवे, ठीक है। अउ शॉपिंग करना है तो ग्रुप ला ज्वाइन करहू। तो वीडियो ले विदा मांगे बर आप मन ला जोहार करत हों। तो वीडियो कैसे लागिस कमेंट में बताहू। तो आज के लिए बस इतना ही, फिर मिलथन एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, एक बात अउ कि आज के वीडियो के बाद ना मोर होम टूर वाला, आप मन बोले रहे हो ना कि आप मन के घर देखना है, होम टूर वाला वीडियो बनाओ, तो मैं होम टूर के वीडियो बहुत जल्द बनाने वाला हूँ। तो आप मन देखू, इंतजार करू मोर वीडियो के, एक दो दिन बाद आने वाला है होम टूर। मैं अपन घर ला दिखाहूँ पूरा आप मन ला, देखू जरूर। तो बस आज के लिए इतना ही, फिर मिलथन एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।